नमस्कार, आप देख रहे हैं बादशाह प्रेमी ऑफिशियल। आप हमारे चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। वैसे तो बहुत ऐसा कविता बा जो हमारी जिंदगी से जुड़ल बा, जो घटित घटना पर हम लिखे के कोशिश कैनी। ऐसे ही एगो घटना कवि सम्मेलन में गईले के बाद का गुजरल एक बिल्कुल सचित्र वर्णन आपसे सीधे सीधे कविता से प्रयास करता नहीं, कविता में कहे के प्रयास करता नहीं कि गैनी कवि सम्मेलन करे ओकर याद भुलाते नहीं खे। गैनी कवि सम्मेलन करे ओकर याद भुलाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। दिन रहे अतवार महीना चौथा तारीख दूर है 2006 में भयल कवि सम्मेलन ऊ रहे। भटनी दादन से दक्षिण और रही चौराहा परी नया मदरसा खुलल बा दूरभाष केंद्र की जोरी। कुर्सी टेंट ब्रेंच भरल पब्लिक के भीड़ रोकाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। मंगनी के स्कूटर एगो मिलल रहे खटारा। मंगनी के स्कूटर एगो मिलल रहे खटारा। कान पकड़नी ऐसन गलती अब ना करब दोबारा। 2 लीटर पेट्रोल भरौनी जाके टंकी पर से 4 बजे साझी के चलनी झाड़ पोछ के घर से। कीक मार के हिक पुजौनी कैसे चली बुझाते नहीं खे। कीक मार के हिक पुजौनी कैसे चली बुझाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। राजदूत पर रानी शुक्ला पति पत्नी या तीसरा। एगो राजदूत पर एक जनी कवियत्री और 2 जने कवि लो आवत है। राजदूत पर रानी शुक्ला पति पत्नी या तीसरा हमरी पाले पड़ गए बुद्धू गणेश जी मिश्रा। कहले कि का ए भाई एगो स्कूटर पर अकेले एगो मोटरसाइकिल पर हमने 3 आदमी। हमको नहीं महाराज का करे भाई चलाई स्कूटर लेके चली सतवे हमने चल जाए 2 आदमी हो जाए दोनों पर। कि राजदूत पर रानी शुक्ला पति पत्नी या तीसरा हमरे पाले पड़ गए बुद्धू गणेश जी मिश्रा। कहनी चलो चलाव तुहई हमके करिह माफ है। मारत मारत कीक बेचारू हो लगले हाफ है। कहनी चलो चलाव तुहई हमके करिह माफ है। मारत मारत कीक बेचारू उहो लगले हाफ है। अब पलक साफ कैले दस्ती से कहले तेल भेटाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। कि तरकुलवा गढ़रामपुर से भिसमा राहे होते नौतनगढ़ हथिया से आगे गईनी रोते रोते। ए रास्ता से ना निकलेला कोनो गाड़ी लोड। एकरी आगे फेल भइल बा सही बिहारी रोड। पहले वाला बिहारी पहले वाली बिहारी रोड के बात कहते नहीं मेरे वाला ना है कि ए रास्ता से ना निकलेला कोनो गाड़ी लोड। एकरी आगे फेल भइल बा सही बिहारी रोड। धूरा से जे परिचित आदमी पीछे रहे चिन्हाते नहीं खे। धूरा से जे परिचित आदमी पीछे रहे चिन्हाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। ऊंचे खाले ठेलर ठालर ढील हो गई नाड़ा। पीच रोड पर जाके हम कहनी स्कूटर खाड़ा। राजदूत रुकल आके गमछी दस्ती निकलाइल। एड़ी से मूड़ी पर लेके सबके धुरा झराइल। मिसत मिसत लाल भइल पानी बिनु आग धोवाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। कि राम दुहैये 8 बजे हम हाजिर भइनी जाके। राम दुहैये 8 बजे हम हाजिर भइनी जाके। हरियर मोन भइल वहां से नाश्ता पानी पाके। शायर सबके बूटी चलल बनल ना तरकारी। और सुखले दाल भात खाइल जे रहे लो शाकाहारी। शायर सबके बूटी चलल बनल ना तरकारी। और सुखले दाल भात खाइल जे रहे लोग शाकाहारी। और चंचरीक उपवासे कटले उनकी खातिर भाते नहीं खे। चंचरीक उपवासे कटले उनकी खातिर भाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। गिनती में 26 कवियन के गोयल नाव लिखाई। गिनती में 26 कवियन के गोयल नाव लिखाई। 4 बजे भिनसार रे भइल गीत गजल कविताई। गिनती में 26 कवियन के गोयल नाव लिखाई। 4 बजे भिनसार ले भइल गीत गजल कविताई। वही समय सब जाए लागल अपनी अपनी घर है। हमहू अपनी खड़िया के चालू लगनी करे। मिलल वहां 50 रुपया ओकर कोनो बातें नहीं खे। मिलल वहां 50 रुपया ओकर कोनो बातें नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। पकड़ी की पछ में स्कूटर बंद हो गई जाके। पकड़ी की पछ में स्कूटर बंद हो गई जाके। और टंकी में पेट्रोले नहीं खे देखनी टार्च जरा के। अब का करी ढकेलत कोईसो पैदल लगनी जाए। अब का करी ढकेलत कोईसो पैदल लगनी जाए। छिलबिल सड़क रात अनहरिया जीव लगल हुलियाए। पता चलो चौराहा पर यहाँ पेट्रोल बिकाते नहीं खे। पता चलल चौराहा पर यहाँ पेट्रोल बिकाते नहीं खे। कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। देसई ले धकियावत ऐनी छूटे लगल पसीना।
देसई ले धकियावत अइनी छूटे लगल पसीना आ डीलर की 3-3 दुकान पर देखनी खलिहे टीना। देसई ले धकियावत अइनी छूटे लगल पसीना डीलर की 3-3 दुकान पर देखनी खलिहे टीना। कहे लोग बरवा की एने कहीं न मिली तेल, कहे लोग बरवा की एने कहीं न मिली तेल आ गोड़े में केड़ा लागल आ भइल दिमागो फेल। डिक्की में से बोतल कहनी पैदल चलल जाते नहीं खे, कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। कि होत फजीरे भाग चलल सगरो कवियन के फौज, होत फजीरे भाग चलल सगरो कवियन के फौज आ हमरे भागी आ गईले मुजीब सिद्दीकी मौज। कहले काहे बोतल लेके बानी खड़ा अकेले, हम कहनी पेट्रोले नहीं खे के जाइए अब ठेले। कहले काहे बोतल लेके बानी खड़ा अकेले, हम कहनी पेट्रोले नहीं खे के जाई अब ठेले। उन्हीं की साथे हम गईनी बरवा बात उड़ाते नहीं खे आ कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। तेल डार के चौक गिरा के करवट क के हरनी, तेल डार के चौक गिरा के करवट क के हरनी ऊ करे गुड़गुड़ गुड़गुड़ हम की 50 मरनी। तेल डार के चौक गिरा के करवट क के हरनी ऊ करे गुड़गुड़ गुड़गुड़ हम की 50 मरनी। कैसो कैसो चालू होके 2 बीघा ले आइल तले साइलेंसर के नट खुल के डगरी में छितराइल। अब तड़तड़ तड़तड़ इतना करे कोनो बात सुनाते नहीं खे, तड़तड़ तड़तड़ इतना करे कोनो बात सुनाते नहीं खे आ कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। हालत देख के हंसी छूटे आवे कबो रवाई, हालत देख के हंसी छूटे आवे कबो रवाई आ 36 रुपया लाग गई साइलेंसर के बनवाई। हालत देख के हंसी छूटे आवे कबो रवाई 36 रुपया लाग गई साइलेंसर के बनवाई। 10 बजे आनंद नगर से सीधे मुसहरी होके ऐनी जब सोनहुला तबले पुलिस लागल रोके। अब का बीतल उहवा हमरा पर सगरो कहल जाते नहीं खे आ कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे। आखिर कड़ी कि 3 दिन ले जोर खेलौनी जब से घरे ऐनी, 3 दिन ले जोर खेलौनी जब से घरे ऐनी। कई बेर नारा बैठल कैसो कैसो सुधियनी, जौहर भाई सुई दवाई तहरे चलते भइल आ लागत आगे छूट गईल अब कब से मेलन कईल। लियाकत अली जौहर साहब उन्हीं के कार्यक्रम में गईल हनी कि जौहर भाई सुई दवाई तहरे चलते भइल लागत आगे छूट गईल अब कब से मेलन कईल। आ प्रेमी भागे एकरी आगे कविता नया लिखाते नहीं खे आ कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं खे, कहला में संकोच करी तब कहले बिना खेपाते नहीं।